भाभी। हाँ? आ के रोटी बणाई, तीन खूणों री त्रिभुज, गोल रोटी बणा दो ढंग री। तो थारे पेट में गोळ कूट रही? उगाळन जीमो रोटी। रोटी तो उगाळन जीमो, पण गोल बढ़िया तो लागे नी, आ के कोम री लागे। बढ़िया किन देखाणी, कोई मेहमान आवड़ा है? हवा, हवा, इयां कह दो ना के मैं हकरी हवा कोनी है। थाने मेरे हाथ नी भावे, थाने जीमणी क्या कोनी है? बात आ नी है, भावे नी बा, पर हकरी रोटी करो तो हकरी होवे नी, तो कई स्वाद है रोटी में। एक तो ऊपर बाल झाड़, कोयला कर दो कोयला। थाने कोयला जीमणो के कोनी? थोरो कियो मैं, थाने भावे तो जीमो, नी भावे तो हकरी हकरी करन जीम लो कनी। मेरे हाथ की रोटी है, मने नी पसंद आवे तो ठा कोनी, लारले पूरे परिवार ने मेरे हाथ की रोटी पसंद आवे, थे तो अड़े यो कोड़ी ला। हूँ रोटी के बणाऊं भाभी, एकदम गोल मटोल और हेकूं मेरे जैड़ी कोई रोटी हेक नी सके। थे कोई रोटी करी है, हैं? कोयले में कोयला, तीन खूणा री रोटी है। आ कोई रोटी है? हूँ जीम लेऊं कई को। अरे भाभी, गजब करो, गजब में। नी, थे रोटी के बणाई, जोरदार बणाई है नी? मैं तो गजब कर रही हो, थे ज्यादा सीरियस ले रही। अरे गजब करियो मत, एमी हूँ घणी गजब में, हम तो कोन सीरियस ही हूँ। हाँ, नहीं, नहीं, हाँ, फोन करो। आ के कुटल बोरिया है, जण कुटल बोरिया चेतो होई कोनी लांडो। कुटल बोरने आवे ही कोनी। सुनीता? हाँ? ओ के कियो बाई? को बोरियो? आ तो ढंगू बोर ले की ना कोई ठाउं ठीक, फौरन बोरिया है ना बात है। तो तू बोर दे ले। इने हूँ बोर लूँ तो। तू ढंगू बोर है, तू बोर दे, मैं तो बोरियो, आ ढंगू घणी बोरियो। नहीं, नहीं, थाने कहणो नी चाहिए, कहो तो थे सीधा मां पड़ो के ला, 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 मने यो कह की कर दियो ने। तो नहीं। एक दिन कितो साफ बोरियो मैं को। मेरी आंखों देख लो। तो मेरी आंखों देख दो, साफ कड़ बोरोड़ो है। थोड़ी आंखों देखण की मने जरूरत कोनी पड़े भाई, जे ठाउं ठीक करबे फोरिया थे। फोरिया या फौरन बोरिया, तू बोर ले ले, फौरन साफ निकले, निकले कोन। आ, की बात हुई कि तू बोर ले, मेरे तो और काम घणा ही है, थारे हर काम में। सोदर सलाह दूसरो कई को करें। नहीं, थारे हर काम में हूँ हाथ रखूं। फूकड़ो जो बुरे खड़े। आंजो तो भाई, हर काम आंजो वे, पण ढंगू कर लो नी। और ढंगू ही कियो। हाँ, लपका करणो कहे ने, बे ते ढंगू कर लो। बे ढंग कोन, कोई ढंग बोरे, तन लपका घणा आवे, ते बुरे कोन जे ना हो जीवे। अब बुरे कोने, काम में हूँ घणा ही वे। काम हो कोन जन तू खाली चौधरी सांटा दूज कई को करे। अने चौधरी वाली बात नी है भाई। ने कई काम रो कह दो तो कह दो के चौधरी चलावे। तो हम बोली बोली जाए नी तो उबारी उबारी कूटू लाड़ी तो ने। हाँ भाई, थाने हावळ को ना कावल निगे आवे नी, तो मारे कहन करनो कई कोनी है। जा, जा तू। आप बुराई कोनी, दूजन शिक्षा दे। हर जीती खोड़ी लाई, खोड़ी लाई, हमके खोड़ी लाई कीन तो हूँ काम करनो आ छोड़ दे। तन दिन हैंग अखीरा कोन हिंडा दो, नी तू नो ब्रेक को रमेन। तन कई ठा पड़ी कोनी, काम कितो करनो पड़े भले। हैंग दिन देरी हिंडा दे मुकर गोरा। शाबाश, शाबाश। हैंग दिन टाबरो हिंडा देनो काम बचे थारे कने? तो के करूं? के करो की काम कोनी थे, वो की कर बित पायो है, धपायो ही कोनी, वो फिर तक रांचे। थाने बित कयो, मैं धाप्या कोनी? तने कोना बोलन कही के मैं धाप्या कोनी, फिर तक उबा है, जैत कोनी है तो धाप्या तो जैब रहा खेत में। मने केड़ा जै कोनी, तावड़ तो बूढ़ो बैठा है बावड़ो ठाडी सिया में। हाँ, ठाडी सिया में बैठो रहे, कोन बने भूख लागे है, ठीक है नी बेटा, मत सही पाया कोनी ढंगो। तो थे पा द्वार थाने तो हवल ठा हो तो बन सही कीकर पावे, कीकर नी पावे। मैं तो पाया जे मैं घणी सही पाया। थे किना काम करण होई को के हूँ पाऊं जना थे किना पाओ। आखिर तो बित्तो थाने तो राखणो पड़ी नी। रखो यो, मैं तो नखा के थे रख्या। हाँ, मेरा क्या है? देखियो कोनी, धोनी तक ऊपर से बने हावल पाई दो। मन घणा ही हावल पावड़ा है, बे धापुड़ा है, बैठा है यूं ही। हाँ, धापुड़ा है, कोरा लपका करना कहो में नी। ये है कोनी के भाई, घर में बहू बुआरी लपको नी करना चाहिए। तो थानी कोई बूढ़े ठाडे सुन ले। बेटी हो न, बेटी ऐसा बुरो है, यार, मेहमान आवड़ा ना, सही करो चुपचाप। ए तो हताई करो, थे हताई करने जोगे हो ही कोनी हो। थाने बार बार लड़ाई करनी है, थाने बिना फालतू बोलना है, थाने की काम धाम करना कोनी है। काम तो मैं तो रात दिन करो जो करो यो, थे चार दिन आया कितो करो, रात दिन तो मैं करो, मन ठा है कीकर करनो है। रात दिन यो काम करो थे? तो यो ही करो, दूसरो कीकर करो, रात दिन करो जो हम ही करो। इना ते दोलम धूड़ नोक दी। इन एड़ा काम करो कि हावल हप्पू तो यूं काम कर लो, ठीक रही। काया नी बड़ा काम वाला। हे भगवान, आ केती आई? इंग हारी केती ढकनी हेटे ढकुड़ा रे, ठा नी लारे, आवे कोनी ले जावण हारू। खोरी, खोरी लाई, खोरी लाई, अने इतनी खोरी लाई, आवे केतु ठा कोनी, ठा नी, हैंग दिन खोरी लाई, खोरी लाई करे पूरो दिन ही। यारो ओलिंगा रे कोनी, पछे के मने कह दियो, सुनीता। ए ता, पाछे थे मुंडा भूंडा भूंडा करो के मने के दियो? के कियो? के करियो, थारा तपड़ देखो ऊंधा हुआ नोकड़ा, थाने आ ई अकल देवी के यो काम नी करणो चाहिए ओलिंग हारू। आगे देख तो सही जमोड़ा पड़्या है। मोली आंख्यों देखो, पिलंग माथे ने के पड़्या है? सही पड़्या है। तो कोई तपड़ियो है, इयां है, फेंके हूँ के होयो? एक दिन नी, थाने मम्मी पापा आ ई कह्यो के भाई हाँ, ऊंधा हुआ नोक दियो, मैं लान कुछ लान के। एक ही है, एक फेंकोड़ी खाली। एक ही है, एक ही तो, एक ही बचे ही कोनी मेली जके, तणी बार में रहे। तणी हेठी भरोड़ी होई जमा पर देख दणमो। तो की हवल थैले में घा दो, व्यवस्थित राख दो। पछे को राख दे, बा धोणी है धो परी। थाने तो कई के देनी, थारो थारो बाद राखणो, दूजो की कोनी है, कोरा लपका करणा है। तू बस काय काम करे? ओहो, देखो, देखो, खुद मोटे रा हो रिया, मोटी बहन थोड़ी कदर कर ले। कदर करो ने, नहीं कहीं भड़को कुआ। कर ली भी थे घणी कदर, हार लपका करन ढूकी है, कोरा लपका ही लपका कर रही है। लपका की बात कर ले, आ, लपका भी नहीं है। लपका, लपका, तने तो खोड़ी लाई, खोड़ी लाई करे एकल। भाभी, हेम नी खोड़ी लाई करे, कने ही बसे। हाँ, हेमी किना बस ही खोड़ी लाई करे। हूँ रोटी करे पहले जने कहती रोटी बार दो, हिंडा दे, हूँ ते धान पे वो होल पायो कोनी ने, हर बात में खोड़ी लाई करे। हेमी ने कई सबक सिखाणो ही पड़ी। हेमी मन आम ने के को हकरू को बोलियो ने, थाड़ आगा को दिया ने, तपड़ फेंक दिया ने, एक ड्रेस ना पड़ी है कि खोड़ी लाई ऊपर खोड़ी लाई। हमें हेमी आप ने कई करो हागीड़ी। हाँ, जिना ये ठा पड़ी, ये ठा के पड़ी। हाँ, हेमी हम आओ, हेमी कोई काम कर दी, हम खोड़ी लाई, खोड़ी लाई करो खुद। हाँ, जिना आपने ठा पड़ती, खोड़ी लाई दूजो करे, जिन कड़ी कोन जी लगे। हाँ, जिन आप ही रह जी। ये दूजो हम करे, बिन के ठा पड़े, हम लन कड़ी कोन जी लगे गए। हैं दिन खोड़ी लाई करे। करुड़ी ने बेटुड़ी ने ठोके ने खोड़ी लाई करे पड़ी बेटी। हेमी ने कई काम पड़ा, ठीक नहीं, पसे करो खोड़ी लाई। तो हेमी आप कई बारे घड़ी उन कई कियो, घड़ी उन कई कियो, काया होगी, हेमी ने को सा कर लो। हाँ, काम कर दो। हेमी, दो तीन घोप सा करियो थे। अच्छा, थाने बड़े बैठा बैठा चा करन लान देणी है। बैठा बैठा ने हेमी कीकर करन लान देवो, घर को काम हैंग मैं कियो, के थे कियो? हूँ तो कही कि घर को काम कियो, थे को भी सा कर दे, के ना हो जियो। उपयो भी कोरी ठोवर चलावे, सूखने काटे। दो को सा करनी करे, करनी ओंधी लागी तने। अरे सुनीता, इन लान ने करनी को आवे नी करे के दो तिया ठा कोनी, जिन्ना तो यूं ही करे। तू तो कर ले वाल को नमन के नहीं। इने बापे कोरी खोड़ी लाई करनी आवे, दूजो करूड़ो ठोक्यो बैठी बैठी, दूजो करनो काई को आवे। अच्छा, इतना मेणा देने री कई जरूरत कोनी है, मने करनो के कोनी आवे, घर पूरो चलाना आवे, घर रो हैंग काम करना आवे, बोई साफ सफाई हूँ। थोड़े जो आधो अधूरो कोन करूँ, थारे चा करनी है ना, डब्बो मैं हमें करूँ। ओहो, देखो भाई और ओलिंगार, आपने भले बहुत ही तकड़ा समझे है कि मैं घर रो काम कर दियो, के कर दियो, सुबह चाय पीवी जका बर्तन तो ए पड़्या लो, हमें कर दिया नी काम, पण अब मने चुनौती देवड़ी है, चा करन तो पानी पड़ी। नी थोड़ी जेजू मैं तो कह दे, करनी आवे ही कोनी, कहते तो बोंगे के लागे। आसा ठोड़ा धो परा, चा कर दूं फटाफट। हाँ, बे मेरी होड़ करे है, कम से कम काम तो ढंग रो करनो आणो चाहिए। हेमी? हाँ? ए ताली थे धोई एक साटी है? साटी की करे धोड़ी है, दियो कोन तने? ए धोड़ी है। के कमी है? मने तो को लागे धोड़ी है, हैंग हाथ मो रिंगा फेरड़े पड़े, हाथ फेरन के धोई है? केंगा रिंगा देखो, इतनी आछी ताली है, दोपे ते तो दोपे ही कोनी आछी। के आसी धोई, मन दे कई आसी धोड़ी को दी, हूँ धोऊं केड़ी आसी एकदम ताली चमके पूरी पूरी। चमकाई दो। चमकाई हवे, हमें ते तो आज धोई है। नहीं, नहीं, देखो, चमकाओ। नहीं, नहीं, यूं आसी दे चमकान बताओ। तो हेमी, थाने को जिन थे को के थे री करो के हूँ थाने कोई हासी काम कूं, थाने हूँ हासी कूं जिन थे री क्यों करो? थे हाची कोन को, हूँ थारे कुड़लाई कर दूं, हूँ थाने हाचुड़ी कह दूं नी, एन री बलता करो, मन हेंग ठा है। री बलता कोनी ने हासी करी वाला हासी कोनी को काल। हाँ, मने इंगे कई कोन लागे, एकदम आछी लागे, ठीक है? थाने लागे, चा भावे तो पी लियो, नहीं तो आणो कर दियो। हाँ, मैं क्यों री बळो तो? ना, ना, हूँ तो री बळो कोन, मैं तो बात करी ही। आ, कुण कह री को बळो थे, धुको, धुको पड़्या। हाँ, मेरे धुको, हमार चा कर लेने ऊपर। ए वासु तो भगोलो मिन्ना साठ जाल थे, थोड़ी देर बड़े राम बिना क्यों दोन डैन करी? ए मिन्ना रे चाटुड़ो खा खान तो ये हो गया हो। हमेशा तो मिन्ना को साटे ने, हूँ आप आसी करन मेरू दो परी, आ थे आई मो हजी में रिंग फेरन मिली है। घणा री नी बळणो, ठीक है नी? इतनी मैं साफ सफाई राखूं ना, जिणा थारे दिक्कत होवे, मने ठा है नी है। हमार चा कर लेना, मैं मेरी चुनौती टाळूं कोनी हूँ। पछे थे कहो, भाई, हेमली हूँ की होवे कोनी। वो तो मने ही ठा है, मने कई करणो आवे कोनी, करणो आवे दोतिया, दूजो कई को करणो आवे। अन एड़ी बगुली में मने सा आज भावे को काल भावे। अरे नहीं भावे तो लो, थे खुद कर लो न पी लो, खुद धो लो ठावड़ा। हाँ, हमें लागी कोनी, आंजी कड़ी लागी। आंजी कड़ी लागी? नहीं, नहीं तो मैं थाने हित में कह दूं नी, जकी री वजह हूँ थे री बळो, मने ठा है नी है। री बळां री के, तेरो काम देख, मने दया आवे, तेरो होई के। अब वहां रोटी तो होई, मार बहू आई, रोटी कर कर दई, फुलका जीमो बैठी। कर दिया फुलका। ए बगुला एड़ा धोया है न, बड़े जड़े बात ये करी, थूक हंद दे बरा। तू तो थाने करणा को कोनी, मोली हऊ हारे रे, थोड़ी नंदोई रे, ठीक है नी? पण हूँ हापी करन देऊँ, घणो होच नी करणो है। तो थाने मारो क्यों होच है? मारो मैं हापी करूँ, थे थारो होचो नी।